जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे प्यार। त अभी हमन आए हन बाड़ी म, रोज आथन बाड़ी म। कल तो अउ जादा आ रहेन, काबर के बेंदरा भगाए बर पूरा साग भाजी मन ला ना तिरी बिरी कर देथे। ऐसे पहली तो बस मेथी अउ पालक ला खावय, लेकिन अब लाल भाजी, धनिया, मुरई लगाए हन तेन ला, अउ आलू ला, पूरा सब ला सफरचट करत हे। पूरा खा खा डले हवय। अउ ओती अम्मा उखाड़त हवय, कांदी उंदी उग गे हे तेन मन ला, ये वाले सुखा गे। अउ बीजा मन एकर पड़े रही ना, तो फिर बाद में निकल गे। हमर मीठा लीम पत्ती भी मस्त दे निकल निकल गे हवय। अउ नीचे म, एमा मैं लहसुन उसुन लगाए हंव। ये देखो रे, पत्ता मन ला खा खा डरे हे पूरा, देखो। बहुत तपत हे बेंदरा मन ह। ये देख, चम्मा हे। नहीं उखनथे बेटी, टूटथे। टूटथे? हाँ, दे वाले टूटथे। तो हमन ताला फइका सब लगा दिए हन, अउ आगे हवन हम ताला उला लगा के। पापा अपन स्कूल चल दिस, तुहर मामा भी अपन काम बुता म चल दे हेवय। अउ चनौरी भाजी भी होगे तोड़े के लइक, लेकिन नइ तोड़न, काबर के धूप नइ हे तेखर ले हन वो। बेंदरा के मारे कोला बारी ह नइ बाँचत हे, देख लेवा, मेथी, धनिया अउ लाल भाजी सब ला खा दे हे, अउ ओकरो ले जादा ओदे आलू के पत्ता ला टोर टोर के खाए हे, देख लेवा। देखत हे, देख, कितना सुंदर रहिस त मोबाइल टपक गे, पूरा खा खा जाना। एती बर मुरई लगे लगे हे, खेड़हा हे, छोटे छोटे भी निकले हे। लाल भाजी टोरबो, नहीं तो फेर अउ खा दिही सबला। तो चलो फिर अब बाद में मिलथन आप मन से। त लइका मन मोला किस्सा कहानी बता ना, अइसे कहिके कहिथे, त छोटे छोटे किस्सा सुरता रहिथे, देखे पढ़े रहिथंव, कोनो मेर सुने रहिथंव, तेला बताथंव मैं ह। गुरु अउ शिष्य के बीच घनिष्ठ रिश्ता रहिथे, बाप बेटा के रिश्ता कस रथे वो ह। गुरु ह मतलब ऊंचा स्थान हे ओकर, माँ बाप कस। त अपन विद्या, रंग रूप, चीज बस के घमंड कभी नहीं करना चाही, है ना भाई? त शिष्य अउ गुरु के माध्यम से बड़े बड़े काम ह भी पूरा हो जाथे। या शिष्य ह गरीब हे के गुरु ह गरीब हे, त ओमा मतभेद नहीं रहना चाही, अइसने कथें सियान मन। त हमला वैराग लेके भगवान ला खोजे बर ऊपर म नइ जाना हे। भगवान ह जगह जगह बिराजे हे। अभी हमर जरहा गांव के एक मोहल्ला हे, ओह डिलवा पारा, उहाँ होवत हे भागवत। कहीं ले एक लड़की आए हे, लेडीज, प्रवचन करत हे, बढ़िया बढ़िया बतावत हे। अब इहाँ ले दूरिहा पड़थे, काल कहत रहिस, "नहीं, हमारे इहाँ चल जाबो," अइसे कहिके, त भइगे सांझ होगे, घर सुन्ना कहिके मैं इहाँ नइ गेंव। ओमा कुछु नइ लगय, जाके नरियर फूल पान अपन चढ़ा दे, तोर श्रद्धा हे त। अउ बइठे बइठे घंटा 2 घंटा सुन ले, जेन मेर ज्ञान के बात मिलत हे, ओला गांठ बांध के धर ले। त वो मेरा वो बताइस हवय, नोनी ह काल बतात रहिस हे, त गुरु अउ शिष्य के बात ला बतात रहिस हे, त गुरु अउ शिष्य के बात ह तो समझिया तेन मन समझ, नहीं समझिया तेन ह अपन पूछिया कइसे होथे कहिके। त ऐसे ऐसे गुरु रहिस हे कि अभी जइसे महाभारत म देखे रहे हव, गुरु अउ शिष्य मन ल, जइसे हमन स्कूल जाथन पढ़े बर, त हमर गुरु जी हमन ल पढ़ाथे ना, ओइसने पहिली धनुष विद्या सिखाए आनी बानी के। त एक समय के बात रहिस हे, एकलव्य ह सीखत रहिस हे गुरु विद्या, त ओला नइ सिखान कहि दिस, त ओह माटी के मूर्ति बनाए रहिस हे द्रोणाचार्य के, ओकर ले अउ सुंदर बना दिस ओह, हैं। त भाई लक्ष्य ल पाना हे, जइसे अर्जुन ह तेल के कराव एमा मछरी के आँखी ल भेदिस, ओइसने त लक्ष्य ल पाए बर हे ना, त कुछ भी बना सकत हव अउ बिगाड़ भी सकत हव। त गुरु द्रोणा के मूर्ति बना के ओकरे सामने म ओह धनुष विद्या सीखिस, है ना भाई? परमहंस, रामकृष्ण परमहंस हे, पत्थर के मूर्ति ल बना के जीवंतकालीन करिस, ओला भोग करे म ओला विवश कर दिस। जइसे जियत हे मूर्ति मन, तइसे ओमन भोग ग्रहण घला करिन। त अइसे अइसे गुरु अउ शिष्य हे, जेला भगवान के दर्जा दे हे, अउ जेन कहे हे तेने होए हे। बने हे, त भगवान ला वैराग लेके हमन ला नहीं खोजना हे। काल के कथा म सुनात रहिस हे, स्पीकर के द्वारा हमर इहाँ ले सुनावत रहिस हे। त हमन यही लंग भगवान ला जपबो, त राम कृष्ण भगवान मन खुदे हमर अंगना म आ जही। जैसे मीरा ह गिरधर गोपाल ला अपन संग म रहे बर कहिस तव रहिस हे, है ना भाई? भगवान ह जेन मेर तुमन बुलाहा, ओही मेर आही। अइसे नहीं है कि मैं ये मेर नहीं आऊँ। त राजा दशरथ के घर भगवान ह उतरे हे, है ना भाई? त कृष्ण भगवान ह देवकी वासुदेव कारागार म रहिस हे, त उहाँ आए हे देवकी के गर्भ म जन्म लेके। त भगवान ह हमन ला नहीं कहत हे कि तुमन ह घोर तपस्या कर, जैसे घोर तपस्या करके राजा सगर के नाती ह गंगा ला लाए हे धरती म। बहुत हजारों लाखों साल तप करे रहिस होही, तब आ रहिस हे। त उसना नहीं करना हे। भगवान श्री राम ह तो अपन हृदय म विराजमान हे, सच्चे रूप से तय भक्ति भाव तय कर, भगवान ह तोर अंगना म खुद आही। सौरिन ह कतका तपस्या करे रहिस हे प्रभु श्री राम आही कहिके। रोज रोज नया नया फूल टोर टोर के लाके रस्ता म बिछावय। भगवान ह एक दिन ओकर तपस्या ला पूरा करिस। सबर के फल ह मीठा होथे कथे। तइसना हे ना, भगवान ह जगह जगह बिराजे हे, गांव गांव, गली मोहल्ला, रोम रोम म भगवान बसे हे। त आदमी ला ना घमंड नी करना चाही चीज बस के, रंग रूप के, कुछू के। अउ लड़की इतना सुंदर प्रवचन कहत रहिस हे। अब दुरिहा ले आधा सुनावय कंझट म, आधा ह नी सुनात रहिस हे। त जैसे अर्जुन ह घमंड करिस अपन धनुष बाण विद्या के, त उनकर कौरव पांडव म महाभारत म चले रहिस हे लड़ाई। त वह अच्छा मैं धनुर्धर बनहूँ कहिके वह घोर तपस्या करिस। त इंद्र ला पसंद करिस, त इंद्र ह प्रकट होके कथे, "ठीक हे, तैं जेन मांगबे उही देहूँ, बाकी महादेव ला तैं प्रसन्न कर," अइसे कहि। त महादेव के घोर तपस्या करे ल धलिस। महादेव ह ओकर परीक्षा लिस। एक राक्षस ह सुअर के रूप म आके उही मेरा चरत रहे, अउ किरात शिकारी के रूप म महादेव ह। अब दुनों के बान ह एक साथ चलिस, त वो कथे, "मोर शिकार ए," अउ वो कथे, "भगवान ह मोर शिकार ए।" अब दुनों के बीच म झगरा होए लगिन, घमासान झगरा होवत हे, दुनों झन अपन अपन ले झगरा होवत हे। आखिरी म अर्जुन ह कहत हे कि तो मैं मारे हंव, अब ये कथे, "मैं मारे हंव," तो भइगे टार। अइसे कहिके ओला मस्त रेती माटी के महादेव बनाइस, अउ बना के ओकर पूजा पाठ करिस। पूजा पाठ करके अउ ओमा फूल माला जइसे चढ़ाइस हे, त किरात शिकारी दुरिहा म खड़े रहे, ओकर गला म जाके ओ माला ह पर गे। जब देखत हे, तब भगवान के पाँव परिस अउ डंडा सरन गिरिस। त अइसे बात नइ हे, भगवानो मन परीक्षा ले लाथे समय समय म। त ओइसना ठेनी झगरा मत करे करो।